संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, आप मन कैसे हा? आशा करत हों कि आप सबो झन बढ़िया होहा, एकदम स्वस्थ, एकदम मस्त होहा। त संगवारी हो, आप मन के लिए फिर से एक नवा वीडियो मैं लेके आ गे हंव। नवा वीडियो में आप सबो झन के झाल झाल स्वागत है संगवारी हो। और संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो घर में शूट नहीं करत हंव संगवारी हो, आज मैं अकेला आए हंव अपन मतलब नदिया कोती। और ए दे अभी मतलब मोर दोस्त ह अभी आहे, मतलब हमन अभी गाड़ी वाड़ी धोए आए हन संगवारी हो, देख सकत हो मोर गाड़ी ह ओ दे हे। और गाड़ी वाड़ी धोबो अभी और नहा वहा के जाबो और घर। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, ब्लॉग बहुत मजा ही आज के। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा, बहुत ही मतलब आज मतलब इंटरेस्टिंग होने वाला है वीडियो आज के। त चला संगवारी हो, बिना किसी देरी के अभी हमन गाड़ी वाड़ी ल धोबो, ओकर बाद तहाँ घर जाबो नहा वहा के, ओकर बाद तहाँ घर में जाके वीडियो ला कंटिन्यू करबो संगवारी हो। त वीडियो में बने रहा। त चला संगवारी हो, बिना किसी देरी के अभी मतलब जात हन, मतलब गाड़ी वाड़ी ल धोबो, बहुत लेट लाग जही। त संगवारी हो, फाइनली हमन मतलब वीडियो वगैरह बनाबो सोच के ऐसे मतलब शूटिंग वूटिंग करवाथन। फिर हमन अपन दोनों गाड़ी ल चला के लानथन संगवारी हो। फिर हमन ला मतलब अच्छा नहीं लागिस वीडियो बनाई, त हम अपन घर चल देथन। ओकर बाद हमन पुलिया म मतलब थोड़े जाथन अउ देखथन चला वाला के, ओकर बाद फिर नहा वहा के अपन के घर चल देथन संगवारी हो। त बस संगवारी हो, आज के अतकीच वीडियो हे, अउ एहा मैं वॉइस ओवर करके बनावत हंव। त चला संगवारी हो, मिलबो एको ठो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रखो।